कोन हरे? पापा हरे ना मछरी साग में काला। संगवारी, मैं बता दूँ, पापा एक बार ना नहीं, नहीं, नहीं। तो हवे ना, डाल अउ एकर पेस्ट कई मस्त दिखत संगवारी हो, देख सकते हो, मैं हा नहीं छुओ, काबर कि मैं नमक अमक छुए हो ना, लेकिन एमा खोदर के देखा सकते हो। दही के वही करत मन। एकर वो बनथे माँ, मीठा वाला वो। रखिया पाग। रखिया पाग। चल तो बना। लेकिन वो एकदम छोटे छोटे रहथे ना, वो अच्छा लगथे ना रे। मैं ओला अब्बड़ खांव, दुकान जाऊँ तो मोर बर एकदम स्पेशली रखे रहे। ओकर नाम रहिसे बालाजी मिठाई, मतलब बालाजी के नाम से ही मैं खाऊँ, एकदम मस्त लगे, वो स्वाद में एक नंबर रहिसे। हाँ, हाँ, धान ला भरना है। ठीक है, तो चलो संगवारी हो, सब्जी ला देखूँ, अब फाइनल बनथे, ओकर बाद बताहूँ कैसे लगही। तो संगवारी हो, अभी कतना होए टाइम के, टाइम कतना बजे हे? 6 बज के 22 मिनट। अउ इतना जल्दी हमर गांव में घुघुआ नरियावत हे, झन पूछ। दिया जलथे, घुघुआ नरियाए चालू। घुघुआ नरियाए के मतलब का होथे, येला आप मन कमेंट करके बताओ। काकर काकर गांव में इतना जल्दी घुघुआ नरियाए चालू हो जाथे? अउ हमर गांव तो एकदम बुरा संकेत समझे जाथे। अउ मैं अकेले यहाँ सो रहथों ना संगवारी हो, तो घुघुआ नरियाथे तो मोर जी अइसे सट सट करत हे, अगर उठ जा रहा होता। कई दिन तो खटिया में सुते रहथे, कई ऐसे लगथे कि खटिया ल कोई झुलावत हे, वैसी लगथे। अउ फिलहाल मोर लाल भाजी बनात होते हैं, कैसे हो हे तेल देख लेथन यार। फिलहाल नमक डाले के लायक होइस कि नहीं ते। वाओ, नाइस रेसिपी। लाल भाजी। तुम्हारा घर का साग हे, का साग हे? लाली भाजी, लाली भाजी। नितिन दुबे गाना बने, सुने धानी? है? मैं बनाहूँ का गाना? पर्री चेच। फिलहाल संगवारी हो, बन चुके हे, नमक डाले के लायक हो गए हे। और देखो यार, कितना अच्छा बनाया हूँ मैं भी। प्याज कम हो गया है, वैसी लग रहा है मुझे, लेकिन ठीक है, इतना ज़्यादा भी नहीं। सब्जी में मीठापन आता है तो मुझे एक नंबर लगता है, क्योंकि उसका स्वाद को डबल, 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 मतलब दो गुना ही, मतलब, बढ़ा देथे का। मिर्चा, ये गिर गया। नमक कदी में कि खोजत हूँ। कोन हरे? पापा हरे ना मछरी साग में काला। संगवारी, मैं बता दूँ, पापा एक बार ना हड़बड़ी में मछरी साग में शक्कर ला डाल रहिस। अइसने जइसने डब्बा हे, तो ऐसी वाला डब्बा वो दे, ओ हे एक ठने दे, तो ओमा का बोलथे, डाल दिस मछरी साग में नमक ला। हाँ, शक्कर ला डाल दे रहिस शायद, मतलब शायद नहीं, सिरतोन मा। अउ नहीं, मैं ओला खाए भी हूँ, लेकिन ज़्यादा खात रहे तो एकदम अजीब लगत रहिस, लेकिन कम मात्रा में खाओ ना तो ऐसे लगत रहिस कि मही डाले हे। मही में थोड़ा, मतलब जब खट्टा बनथे तो थोड़ा मीठा स्वाद आथे नहीं, प्याज डला रहिथे त वही वाला वाइब आत रहिस मोला। तो मैं खा ले हूँ, और मैं थोड़ा डाले हूँ संगवारी हो नमक, काबर कि मोला खर नहीं खाना रहे, मोला खर पसंद नहीं है। कई झन मन थोड़ा नमक ला जनाए वाला खाथे, मोला थोड़ा सीधा ही अच्छा लगथे, तो मैं वैसे डाल ले हूँ। और अगर कम होही तो मैं फिलहाल और डाल देहूँ थोड़ा से, इतनी से। कोई नापे आपे के जरूरत नहीं, सीधा स्वाद अनुसार। काबर कि हमन स्वाद अनुसार खाए ला खाथन ना, खाना ला, मतलब सब सामान ला अच्छा लगथे ना, स्वाद अनुसार रथे, त वही स्वाद अनुसार नमक ला भी डालना चाहिए। कोई नाप आप के नहीं। माँ, नोनी, जैसे पानी पच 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 करत हे। हाँ, तो ओकर ही ना, सुरो बने, पानी आगे बने बार। मतलब सूखा कस रखना है कि हाँ, सूखा रख दे, पानी। रसा नहीं रहना चाहिए ना? हाँ, जो हल्के से चल दे। वही बोल रहा था कि मैं, और आगी जलाने के लिए लगेगा। और ये हरे छीन के खोरपा, और जो है दिखे नांग देव असन फस फस, तो ओला हमन धराथन आगी में। खोरपा किसको बोलते हैं भैया? हाँ, सही बात है। खोरपा रे, छील के ला ओला काटथन, तेला खोरपा बोलथे। सही। ता? खोरपा? काकर घर के? ओ वाला, वो वाला छोड़ ना। खैपा। खैपा, हाँ, हमर मामा गाँव में मैं जब भी जाऊँ संगवारी हो, तो मन दरवाजा ल खैपा कथे, अभी भी खैपा कथे ओमन। अउ काकर काकर तनी खइपा कथे ओला जरूर बताहू यार, काबर कि मजा आथे खइपा शब्द। मैं वहाँ ले आथों नहीं जब भी, अगर एक आध हफ्ता रह जाहूँ तो वहाँ के शब्द पूरा रट्टा मार डारत हों, तहन अंते तंते बोलत रहत हों, तहन मन गारी देथे मोला कि वहाँ का का सीख के आ जाथस अउ बोलत रहथस ऐसे कहिके। खइपा वइपा, जहाँ खहाँ लहाँ अउ नहा, एवरीवन, बहुत सारा शब्द। त बफोरी काला कथे संगवारी हो? बफोरी बता दो तो। साग के नाम है। साग के नाम बफोरी? हाँ। का साग? परसाडिक मन बफोरी का है, मतलब साग ला बोलथे बफोरी। हाँ, कढ़ी साग ला बफोरी कहते हैं। हाँ। काकर काकर तनी बफोरी कथे यार, बताहू यार कमेंट में। बफोरी की समझदार नहीं। त संगवारी हो, फाइनली लाल भाजी चुर चुकिस हे, पापा खाना निकालत हे खाऊं करके। और ये देखो, इतना सारा रहिस लाल भाजी, इतनी सन बनिस हे। ये थोड़ा सा पानी पानी हे संगवारी हो, ये काबर हे, थोड़ा सा आगी जलाबो ना, वो अच्छा से चुर जाही, ताने हा पूरा कंप्लीट हे। तो पापा ला जोर से लगत हे भूख, अउ मैं देखत हूँ रुख, काबर कि मोला पूरा पकही तब खाहूँ ओकर सेती, काबर कि मैं शाम को खा डाले रहे हूँ भात, तो थोड़ा कम भूख लगत हे, तो जल्दी हो पूरा रसा औटही, ओकर बाद खाना ह बन जही, मतलब सब्जी ह बन जही, ओकर बाद खाबो हमन भात साग। अउ ये मन करवाथे रखिया, अउ ये मन बनाही काली बड़ी, अउ काली बड़ी बनाथे का व्लॉग आही कि नहीं, कमेंट में बता। आही, आही। कमेंट में बता कहा था। आएगा, आएगा। पूछत रहे। हाँ, तो ओकर व्लॉग आही संगवारी, तो देखे बर झन भुलाहू। रखिया बड़ी कइसे बनाथे तेला, ठीक है। फिलहाल अभी करवाथे तेला देख डरे हो। अउ छत्तीसगढ़ के वाले मन तो जानतेच हे कि रखिया बड़ी कइसे बनाथे। तो मिलथन यार नेक्स्ट वीडियो में। और ये व्लॉग ला मैं पूरा शुरुआत करे हूँ, कंप्लीट भी नहीं करे हूँ, तो कइसे लगिस हे मैं बनाहूँ व्लॉग के कमेंट में बताओ, ठीक है। बाय बाय।